जिंदाबाद। राकेश एडवोकेट जिंदाबाद। राकेश एडवोकेट जिंदाबाद। पंकज डोगरा जिंदाबाद। रमन भल्ला, रमन भल्ला साहब जिंदाबाद। रमन भल्ला साहब जिंदाबाद। पंकज डोगरा जी जिंदाबाद। पंकज डोगरा जी जिंदाबाद। रजनीश शर्मा जी जिंदाबाद। रजनीश शर्मा जी। राकेश एडवोकेट जिंदाबाद। पंकज डोगरा। ठीक ऐ। अस बेसब्री कन्नै जिंदा इंतजार करा दा हा। थोह्ड़ा गुड़गुड़ मारदे हा नाड़े इ'यां। पवन शर्मा जी, साढ़े बसोहली दा आए दे भ्रा राजदान जी और साढ़े केशव टप्पा जी, सोहन लाल जी। जिंदाबाद। इंडियन नेशनल कांग्रेस जिंदाबाद। पंकज डोगरा जी जिंदाबाद। रमन कि जो आगे चेयर खाली पड़ी है, इस पे आके बैठ। आप सबको मेरी तरफ से नमस्कार। आज के इस प्रोग्राम के हमारे मुख्य मेहमान, उनके साथ उं'दे कन्नै साना बछाना सारें गै लोकें, माता, भैनां, बजुर्ग, जो बी जेह्ड़े जेह्ड़े जाना, बद्ध कोला बद्ध यात्रा, तां जे राहुल गांधी होरें पता लग्गै भला कोई लोक जेह्ड़े न, एह् जेह्ड़े आए दे न, एह् मेरे welcome बास्तै आए दे न। में सर, भल्ला साहब गी अपील करना, भला जि'यां जनाब साढ़ा एह् किसानें आह्ला मसला ऐ, एह् बहुत बड़ा मसला ऐ। किसान जेह्ड़े सर, अस सुल्तानपुर च साढ़ी इक जमीन ऐ, साढ़े बजुर्ग 700 कमांह् दे मालक हे जनाब। ओह् जेह्ड़ी जमीन जिसलै निकली, ओह् पैह्लें जेह्ड़ी निकली, ओह् सरकार ओह् है कुंदी ही? साढ़ी जेह्ड़ी सरकार ऐ, जिस किस्म दा म्हौल इत्थै बना दा ऐ, एह् सरकार बननी ऐ। तो में अज्ज लोकें सामनै, सारें सामनै में एह् गल्ल आखगा कि जनाब, इक साढ़े कन्नै वादा बी करी जाओ, सरकार थुआढ़ी नो डाउट 100% औनी ऐ। कम से कम जेह्ड़े जिमींदार न, इंदी जेह्ड़ी ऐ जमीन ऐ, ओह् कम से कम जिस बंदे कोल जमीन ऐ, ओह्दे उप्पर ओह्दी जेह्ड़ी अपनी, केह् बोलदे न उसी, एंट्री, नेईं, गरदौरी नेईं, गरदौरी नेईं, ओह्दी जेह्ड़ी परमानेंट एंट्री और इंतकाल, में एह् गल्ल में अज्ज सारे बार्डर लोकें दे सामनै में इत्थै इस इंतकाल दी डिमांड करगा कि जेह्ड़े कंटीन्यू जेह्ड़े कोई 40 साल दे, 33 साल दे, 45 साल दे जेह्ड़े पोजैशन दे बिच ऐ, उं'दी सिद्धी सिद्धी जेह्ड़ी ओह् मालकी रकबे ओह् बनांदे जाओ। जि'यां पैह्ले 1971 दे बिच बी जिसलै कांग्रेस कन्नै सरकार ही, उस टाइम बी जेह्ड़े लोक कल्टीवेशन करा दे, उं'दे गै लोकें गी इख्तियार मालकी लब्भे। में इन्नी गै जनाब कन्नै रिक्वेस्ट करगा। कन्नै कन्नै जेह्ड़ी राहुल गांधी दी जेह्ड़ी यात्रा ऐ, में सारे अपने बार्डर आह्ले लोकें कन्नै में अपील करगा कि होर बी ज्हारें दी संख्या दे बिच जेह्ड़े साढ़े कन्नै 19 तरीक आवा दे न साढ़े राहुल गांधी होर लखनपुर और चड़वाल दे बिच इंदा 2 दिन दा कैंप ऐ। में सारें गी रिक्वेस्ट करगा, इ'यां बी अस बार्डर दे उप्पर, भाएं कड़ियाला होऐ, भाएं कूटा होऐ, भाएं पेइया होऐ। दे कन्नै गै साढ़े एमओएस रेह्, एक्स एमएलए गिरधारी लाल चलोत्रा जी, साढ़े ट्रेजरर रेह् जम्मू कश्मीर प्रदेश कांग्रेस कमेटी दे रजनीश शर्मा जी, मेरा छोटा ब्रदर राकेश एडवोकेट, बजुर्ग नौजवान सारे साथी इत्थै आए दे न। में इक तो थुआढ़ा शुक्रिया अदा करना कि इसलै कल गै नमां साल चढ़ेआ देसी म्हीने दा, मकर संक्रांति दा, तुसें ओह्दी बी बड़ी बड़ी मुबारक ऐ। लोह्ड़ी बी रेही, नमां साल बी रेहा। और औने आह्ले दिनें च एह् 19 तरीक राहुल गांधी होर बी आवा दे न। एह् सारियां चीजां कट्ठियां कट्ठियां आवा दियां न, लेकिन जेह्ड़ी बदकिस्मती और इक मजगी जेह्ड़ी आ, मगजी जेह्ड़ी एह् सरकार करा दी ऐ साढ़े बार्डर दे लोकें कन्नै, साढ़े खलके लोकें कन्नै करा दी ऐ, इंदियां जमीनां जबरदस्ती खोहियै रोज नमां कोला नमां आदेश, कोई एसडीएम लेइयै आवा दा, कोई डीसी लेइयै आवा दा, कोई तसीलदार लेइयै आवा दा। तुस यकीन रक्खो इस गल्ल च कि अस थुआढ़े कन्नै खड़ोते दे आं, शाना बशाना खड़ोते दे आं और इस कारण खड़ोते दे आं कि 47 दे बाद च जो बी हिंदुस्तान च कॉन्स्टिट्यूशन बनेआ, जो बी हिंदुस्तान ने तरक्की कीती और ओह्दे बाद च जो बी साढ़े बार्डर दी तुसें रक्षा कीती, ओह्दे कन्नै अस थुआढ़े लोकें कन्नै खड़ोते दे आं। और हीरानगर कॉन्स्टिट्यूएंसी ने, भामें डोगरा साहब होन जां ओह्दे बाद चलोत्रा साहब रेह् न, तुसें म्हेशां कांग्रेस दा साथ दित्ता। और जेह्ड़े बन्न सबन्ने लोक आए दे न, टैंपरेरी लोक आए दे न, एह् रंग बरंगे लोक आए दे न। और जेह्ड़ा इ'नें 5 अगस्त 2019 दे बाद जेह्ड़ी यूटी कन्वर्ट कीती ऐ, इक ते असें अपनी स्टेट बी बापस लेनी ऐ और जेह्ड़े बी कनून इ'नें बनाए दे न, साढ़ियां नौकरियां बाह्रले लोकें गी देआ दे, साढ़ी जमीनां बाह्रले लोकें गी देआ दे, एह् सब किश असें खत्म कराना। और ओह्दे आस्तै असें जरूरी ऐ कि कांग्रेस दा साथ देचै। और 19 तरीक जेह्ड़े राहुल गांधी होर इत्थै आवा दे न, लखनपुर आवा दे न, भारत जोड़ो यात्रा जेह्ड़ी कन्याकुमारी दा शुरू होई ही, 3500 किलोमीटर दी यात्रा ऐ और ओह्दा लास्ट जेह्ड़ा साढ़ा प्रवेश द्वार ऐ जम्मू कश्मीर दा, ओह् लखनपुर ऐ। असें 19 जनवरी गी उत्थै शामीं 4 बजे पुज्जियै उं'दा वैलकम करना। और ओह्दे बाद च उं'दी यात्रा 20 तरीक शुरू होनी ऐ। 20 तरीक कठुए दा शुरू होनी ऐ और 20 तरीक शामीं उ'नें चड़वाल पुज्जी जाना और 2 दिन उ'नें चड़वाल गै रौह्ना ऐ। और 22 तरीक सवेरै मुड़ियै यात्रा इत्थों चलनी ऐ और ओह्दे बाद सांबे आह्ले पासै चलनी ऐ। और राहुल गांधी जी ने अग्गें बी किसानें आस्तै बड़ा संघर्ष कीता। जेह्ड़े 4 गुणा नेशनल हाईवे पर जगह आवा दी ऐ जेह्ड़ी, जेह्ड़ा लोकें गी मुआवजा थ्होआ दा, एह् राहुल गांधी होरें आंदोलन कीता हा, उत्थै बट्टा रक्सौल जाइयै नोएडा दे उत्थै कीता ते किसानें गी 4 गुणा पैसे मिले। और में तुसें यकीन दुआना, भल्ला साहब बी इत्थै बैठे दे न बतौरे जिला प्रधान, तुस सारे लोक साढ़े कन्नै पैदल चलो और जिसलै बी राहुल गांधी होर औंदे न, थुआढ़ी किसानें दी गल्ल, बार्डर दी गल्ल उं'दे कन्नै रूबरू कीती जा। और ओह् पूरा सारे बी जेह्ड़े सारे नेता दिल्ली दे आए होगे जां बाह्र दे लोक आए दे होगे, सारे कन्नै अस अपने इलाके दी गल्ल करगे। और इक्कै मुद्दा रौह्ग साढ़े कठुए दा, और कोई जेह्ड़ा कोई खास मुद्दे निं हैन, लेकिन जेह्ड़ी जमीनें आह्ली गल्ल ऐ, रोजगार दी गल्ल ऐ और स्टेटहुड दी गल्ल ऐ और जेह्ड़ी साढ़ी नौकरी दी गल्ल ऐ, इ'यै साढ़े चार अहम मुद्दे न। और भारत जोड़ो यात्रा जेह्ड़ी इस हिंदुस्तान चा नफरत मटाने आस्तै, प्यार बधाने आस्तै, सौहार्द बधाने आस्तै, हिंदू, मुसलमान, सिख, ईसाई दी एकता आस्तै और सारे लोकें गी कन्नै चलने आस्तै जेह्ड़ी एह् यात्रा चला दी ऐ, असें बी ओह्दा हिस्सा बनना चाहिदा। असें गांधी कन्नै ते नेईं टुरी सके, लेकिन जेह्ड़ा अज्ज दा गांधी ऐ, राहुल गांधी ऐ, ओह्दे कन्नै चलने दा मौका असें नेईं गवाना चाहिदा। उस यात्रा दा हिस्सा बनो और उस यात्रा दा इक औने आह्ले दिनें च सानूं नतीजा बी लब्भना और तुस सारे ओह्दे च आओगे। साढ़ी बी शान ऐ और कांग्रेस पार्टी दी बी शान ऐ और इस इलाके दी बी शान रौह्ग, ताकि अस चाह्न्ने आं कि हिंदुस्तान च सारें कोला ज़्यादा वैलकम जेह्ड़ा साढ़ा प्रवेश द्वार डिस्ट्रिक्ट कठुआ उत्थै होवै। तुसें सारें गी इस्सै गल्ल कन्नै आखदे होई में भल्ला साहब गी बाकी लोग जो वोट बेचने को, उसको कहना, कतरा किसी की आंख का बरसात ना बन जाए, मेरे देश के रहबरो, हालात रोक लो, कहीं गुजरात ना बन जाए। हमारे सबसे जो बिल्कुल रमन भल्ला जी, मैं भी और मेरे घर भी तीन चार दफ़ा मेरे घर आए, ये हम कुलीग थे, बहुत अच्छे और रेवेन्यू मिनिस्टर रहे हैं, तीन चार बार मिनिस्टर है, लेकिन कठुआ डिस्ट्रिक्ट के साथ इतना उनको प्रेम है, बाई गॉड क्या कहूँ, रहते कठुआ डिस्ट्रिक्ट। और दूसरे हमारे जो पंकज डोगरा जी, ये तो खानदानी आदमी, लेकिन जो डॉक्टर के लड़के, सोने पर सुहागा, कालेज तिन्न चार, लोकें दी सेवा ही लग्गे दे न, कदें कालेज दिक्खन निं गे। तो इस किस्म दे आदमी तुसें मिले दे न, इं'दा कोई हत्थ बनग बजुर्गें गी बी, नौजवानें गी बी, सारें गी। नौजवानों दी ये थोड़ी हाजरी घट्ट है भाई। नौजवानों आगे बढ़ो, हम सब आपके साथ हैं। नौजवान अग्गें आवो। हून अस ते 80 की, ये सरकार जमीन जो है, ये खो बखोई पई है। मुझे माथुर साहब ने पूछा था, माथुर साहब ने उन्हें 15 दिन पहले बयान किया कि जो सरकार जमीन है, ये क्या, इसका क्या करना है, ये भारी शोर शोरबा है। मैं पूछो, उन्होंने अखबार में दे दिया था। साथी आकाश जी जेह्ड़े बसोहली चों आए न, संजय राजदान साहब और सारे साथी, मसला पंकज डोगरा होरां ने बयान कीता ऐ और रजनीश मियां जी ने अपने तरीके नाल थुआढ़े लोकां दे जज्बात दी कदर करदे होए विश्वास दिलाया कि असीं थुआढ़े लोकां नाल आं। अज्ज ते असीं कोई होर सनेहा लान आए हे, लेकिन थुआढ़े लोकां दी तकलीफां, मैं कल रजौरी पुंछ भी गया, ओह्दे च पूरा इलाका इक तरफा ऐ, जमीनां नूं लैके डर दा म्हौल, लोकां दे उप्पर जबरदस्ती करनियां, घर बैठ के गरदौरियां करनियां। अगर किसे ने गरदौरियां लाइयां, ओह् कायदे कानून दे मताबक उन्हां दी गरदौरियां लग्गियां सन। लेकिन एह् सरकार ऐसी ऐ, लोकां ने भी स्वाद चख लिया, पूरा इक तरफा हो के देना, इक तरफा साथ देना। अज्ज ते साढ़ी सुनवाई दे विच, अज्ज ते साढ़े लोकां नूं कोई दिक्कत नहीं होनी चाहिदी, क्योंकि साढ़ा इक आदमी अज्ज प्राइम मिनिस्टर हाउस च बैठे दा, मोदी नाल बैठे दा, ते फिर साढ़े लोकां नूं दिक्कत की? फिर अज्ज लोकां नूं मसूस होया कि कित्थे गिरधारी लाल डोगरा जी जेह्ड़े कांग्रेस दे इक स्ट्रांग पिलर सन, जेह्दे च पूरे लोक नाज करदे सन, अज्ज केह्ड़े बंदे न जेह्दे घर घर लोक त्राही कर रहे न? बेरोजगारी बिल्कुल चरम सीमा ते पुज्ज गई ऐ, कोई रोजगार साढ़े लोकां नूं नहीं। मंगाई दा बोलबाला इन्ना हो गया, कोई घर अपना चुल्हा नहीं चला सकदा। नमें नमें कायदे कानून और एह् जेह्ड़ा थुआढ़ा जबरदस्ती जमीनां खोह्न दा कम्म ऐ, मैं समझना कि एह् पैह्ले मंत्रियें कोलू स्टार्ट करन, जेह्ड़े बड्डे बड्डे उन्हां दी लिस्ट बनान, फिर थुआढ़े लोकां कोल आन, फिर पता लगदा लोकां नूं कि इस सरकार। भारत जोड़ो यात्रा दे विच कन्याकुमारी तो कश्मीर तक चलांगा। आम लोक जिन्हां दी कोई सुनवाई, उन्हां दी दुख दर्द समझांगे और किसे वक्त दे आगे, किसे मंच दे आगे थुआढ़े सारे लोकां दी तकलीफां दा इक विकल्प ढूंढ सकांगे। अज्ज मैं समझना कि जम्मू कश्मीर जेह्ड़ी यात्रा कन्याकुमारी दी शुरू होई ऐ, पूरे हिंदुस्तान दे अलैदा अलैदा पार्टियां दे दल, सारी टाप लीडरशिप ओह् जम्मू कश्मीर च आ रही ऐ। लखनपुर 19 तरीक आना प्रोग्राम, पंकज जी ने दस्सेआ। 2 दिन थुआढ़े च राहुल गांधी, जेह्ड़े इक दिन दा टाइम, 1 घंटे दा टाइम बड़ा मुश्कल सी। अज्ज 2 दिन थुआढ़े चड़वाल च उस जगह च रैह्ना, एह् बी साढ़े आस्तै फख्र दी गल्ल ऐ। और 2-2 दिन करके पूरे 10 दिन उ'नें जम्मू कश्मीर गुजारने न। थुआढ़े लोकां दी तकलीफां, ओह् साढ़े लोकां दी तकलीफां न। इस करके असीं थुआढ़े लोकां नाल कंधे नाल कंधा मिला के चलांगे और गवर्नर नूं जरूर पुरजोर मांग करांगे कि एह् अफसरशाही दा फैसला, एह् तुगलक फरमान जेह्ड़ा कीते दा, इन्नू वापस लिया जाए।